পাইছা কেন কে কথা গো সোর নাই পাইতো ইবা কিরি মুড়ি তুমি নেই জানবা সে বরিষ্ঠর ঘর জি মিতা কে পরে ছাদি করিছন কে লা দে গো তার সাথ কে পরে দুঃখ দাও থিরা মহারানী নগর বসি থিরা ন এন্দা অচলিয়ান টুকাল কে ছাদি নেই করান গে আহা বুপরি জি হয় গো फकीर मा जे याद हेटु गल केंता करिसिलो ई मा तुबे नी जानबा एसएचजी गुरु ब्रो प्रेसिडेंट परे हेइछे छोटी चास करी छे देख केते पुरस्कार पाएला नो नवीन पन्ने नु भी पुरस्कार पाएला नो ई मा सते के देख तो भूपरी पार साथ पड़ी थीला बोली एड़े बड़ मनुष्य हेला जी ई बुआ चलो रे किए मुड़ी माने जल्दी किना सोटो किना जी मा आजी परे से पहरा